जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह ए होली पर आ रहल बने होली शो के माध्यम से धमाल मचावे आप सबके घर पर। जी हाँ भैया, जौन की टीवी के माध्यम से, जी हाँ भैया, टीवी पर आ रहल बने आप सबके बीच होली के शुभ अवसर पर पवन सिंह धमाल मचावे। जी हाँ भैया, चलिए आप सबके विशेष तौर पर रिपोर्ट बता दी। उससे पहले कहें भैया, चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के 2019 के होली पर आप सबके घर में धमाल मचेंगे। काहे कि भी आप सबको बता दी, आप सबके घर में टीवी पर पवन सिंह के शो चली होली के दिन। जी हाँ भैया, होली के शुभ अवसर पर जौन की भी आप सबको बता दी बिग मैजिक गंगा चैनल पर आप सबके बीच पवन सिंह धमाल मचावत नजर आई है। जौन की आप सबको बता दी पवन सिंह के साथ अमरपाली दुबे, प्रियंका पंडित, मधु शर्मा, रानी चटर्जी, अनारा गुप्ता, विनय आनंद और भी बहुत कलाकार एक साथ धमाल मचावत नजर आई लो आप सबके बीच, आप सबके घर में जौन की टीवी पर। जी हाँ भैया, जौना चैनल के नाम बा बिग मैजिक गंगा, चैनल पे प्रदर्शित हुई होली शो, जौना के शूटिंग भैया कल पटना में भइल। जी हाँ भैया, कल पटना में होली शो के सेट लागल है, जौन की देख सकत नहीं कुछ एह तरह से, जौन की हम बहुत सारा तस्वीर के माध्यम से देखनी है। तो वह भैया कल ये होली महोत्सव के शूटिंग कंप्लीट भइल, जौन की आप सबके टीवी चैनल पर दी, जौन की होली के शुभ अवसर पर, जौन की आप सबके बहुत जल्द हम डेट क्लियर भी कर दें कि कितना बजे आप सबके बीच शो प्रदर्शित हुई। बस इतने जानी होली महोत्सव के शूटिंग भइल, जौन की भैया आप सबके बीच टीवी चैनल पर दी, जौन की पवन सिंह टीवी चैनल पर धमाल मचावत नजर आई है आप सबके बीच, आप सबके घर में। तो भैया आप सबके रिपोर्ट कैसा लगल कमेंट बॉक्स में बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी, शेयर करी और भैया हम ये कहें कि अगला खबर बहुत जल्द लेके आ रहल बनी आप सबके बीच।